अंदा है अंदा 5 ನಿಮಿಷ ಲೋವರ್ ತರಕ್ಕೆ ओ दुकान में गया ना 5 ನಿಮಿಷ ಅಲ್ಲಿ ಕುತ್ಕೊ ಬರ್ತಾರೆ लेके आएगा ना ಕೋಳಿ ಫಾರ कुली फ्रम है ना ज़्यादा दूर नहीं है वो सब्जी बनाने वाला तेल है सब्जी ಹಿಂದಿ ಬರಲ್ಲ ನಿಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ಗೊತ್ತಾ ಹಿಂದಿ सब्जी पकाते हैं ना ಬರಲ್ಲ सुप्पू सुप्पू इससे से सुप्पू बनाता है ಬಾಯ್ಲಿ 20 40 60 70 90 ನೋಡೋರೇನು ಹೇಳ್ತಾರೆ ಕೇಳು ओ सब्जी बनाते हैं ना तेल ऑयल ಆಯಿಲ್ ऑयल हाँ हाफ लीटर 100 रुपया है ना और शुगर देना 1 किलो 1 किलो 1 ಕೆಜಿ ಸಕ್ಕರೆ ಔಟ್ और अंडा है ना वो अंडा लेने के लिए गया ना माते वो 12 पीस ಹೇಳಿದ್ರು ಹೌದು 5 ಮಿನಿಟ್ಸ್ ಅಂಡ हाँ ठीक है और नहीं से हो गया ಕವರ್ ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ ಕವರ್ ಬಂದೈತೆ ಇವಾಗ ದೋಸೆ 17 217 ठीक है ಅರ್ಧ ಲೀಟರ್ ಮೊಸರು ಇಲ್ಲ ಐತೆ ಮೊಸರು ಕಾಲು ಲೀಟರ್ ಇದೆ ಕಾಲು ಲೀಟರ್ ಇದು 1 ಕೆಜಿ ಬಿರಿಯಾನಿ